नमस्कार वो भोजपुरिया समाज तो का हाल चाल। आज थोड़ा हमारा तबियत ठीक नहीं है, ठीक ना, तो थोड़ा सा मैनेज करिए जाए, लेकिन हम पूरा कोशिश करम वीडियो अच्छा बनेगे, ठीक ना। आज हम रउआ सब खातिर लेके आइल बनी तीन तीन तड़कता भड़कता खबर, तो क्या नाचो मैं? जेकरा से पूरा इंडस्ट्री हिल गई बा। खेसारी लाल यादव के नया गाना लाल घोगरी, कल्लू के पलंगिया हिलाए वाला धमाका, अब पवन सिंह के नया गाड़ी वाला मामला, इस समय मसाला तो देखे लायक बा। बाकी सबसे बड़ा सवाल जो बा, सुधीर सिंह इतना काहे घुसाइल बाड़न। चलो तो पूरा बखेड़ा बुझावल जाए। पहले बात करेंगे खेसारी भैया के, जेकरा पे फैंस लोग लाल घोगरी गाना पे धूम मचा दिले बाड़न। हमरा नैना के चैना चुराए के गोरी तोरी लाल घोगरी गाना जैसे ही रिलीज भइल सोशल मीडिया पे भाई आग लगा दिले बा। खेसारी भैया एकदम रंगीला अंदाज में और दर्शक लोग कहत बा, भैया अब की बात लाल घगरिया के जादू सर पे चढ़ के बोल रहा बा। अरे कहना क्या चाहते हो? अब आ जाई कल्लू जी पास। अच्छा ठीक है। उनकर एगो नया गाना पलंगिया हिलाए वाला सॉन्ग कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये। कि लोग बोल रहल बा इहू गाना घर घर में बाजे वाला बा। चाही पढ़ाई व्यक्ति जॉब सरकार में खोजे लोगुन कौन बोला भतार में। कल्लू भैया के आवाज और डांस स्टेप देख के लोग बताई का कहता, ये तो केसारी के सीधा एकदम टक्कर दे रहल बा बाबू। भोजपुरिया मैदान में असली मुकाबला तो कल्लू बनम केसारी हो गइल बा। लेकिन रुकी एगो बात कह गल रहा, जे ज्यादा आदमी जेकरा विरोध करेला वही आदमी आगे बढ़ रहा बा। असली शो स्टॉपर तो पवन सिंह भैया बाड़े। नया चमचमाता गाड़ी लग्जरी कार जो भैया 3 करोड़ के बाद सुने में तो यही आवता। जिला के रंगदार के भड़प हकी याद देवे। खरीद के जब फोटो शेयर कैलन तो भोजपुरिया सोशल मीडिया पर बस पवन सिंह के ही चर्चा शुरू हो गई बा। क्या बात है। केसारी भी ऐसे पूरा कोशिश कैला सन ताकि पवन भैया के खिलाफ कुछ बोली हाँ। पवन सिंह के लोकसभा चुनाव में आप उनके प्रचार के लिए गए थे उपेंद्र कुशवाहा के खिलाफ, और आप उपेंद्र कुशवाहा से मिलने के लिए और बीजेपी में ही वापस शामिल हो रहे हैं। लेकिन केसारी भैया दिल जीत लेलन भाई। आप खुद सुनी जाए का बोल रहा हो। एक राजनेता के लिए किसी को गाली दे देते हैं तो ये हमारा विषय है भाई, उनके मन में एक दूसरे के प्रति कभी गलत नहीं होता। अब सवाल उठा था कि आखिर सुधीर सिंह इतना गुस्सा काहे भइले पवन सिंह के बीजेपी ज्वाइन करे से, कि फेरू कुछ और ही बात बा जो जनता से छुपावल जात बा। लाइव में सुधीर सिंह बोल ले, भोजपुरी इंडस्ट्री में अब सब कुछ राजनीति के रंग में रंगाइल बा और हम इस राजनीति के हिस्सा ना बनी। अब सोचा पवन भैया राजनीति में एंट्री करत है, बीजेपी ऑलरेडी ज्वाइन कर चुकल बा और यही सुधीर भैया के इतना गुस्सा फूट रहा बा। का ई भोजपुरिया स्टार्टअप के आपसी खिस्तान हो कि फेरू कुछ और। भैया अब तो ये मामला गरमाइल बा। एगो तरफ बड़े पवन सिंह राजनीति के नया सितारा और दूसरा तरफ सुधीर सिंह जो खुल के बोलत बाड़न। आप लोग का सोचता है जा कमेंट में बताइए जा, सुधीर सिंह सही बड़न की पवन भैया। वीडियो अच्छा लगा होगी तो भाई लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करिए जा। छोट भाई के थोड़ा सा प्यार दुलार दिखावा जा, ठीक ना। थोड़ा सा शेयर भी कर दिया जा, थोड़ा सा मेहनत लागेला। इतना तबियत खराब आप सबके आवाज से लागत होगी फिर भी हम वीडियो बनावत नहीं, तो कहें कि चैनल पूरा एकदम डाउन बा। आप सबके थोड़ा सा प्यार दुलार चाहिए। हम मिले तनी नेक्स्ट वीडियो में बहुत जल्द। बाय बाय।